न्यू कोनी ब्याह बू के कड़ नै हो जाऊं। आए, तन्नै खेत में जाणा जरूरी था, जब हम नाट रहे? क्यों, खेत में नहीं जाऊंगी तो और क्या करूंगी? अरे थारे दोनों सासू बहुआं के मुंह देखे जाऊं के? क्यों बेबे, म्हारा मुंह कै इसा के हो गया? सै के थारे मुंह नै? क्यों? के है? के कोनी बेबे, तेरे बरगा ही मुंह होगा म्हारा भी। तो मेरे बरगा हुंदा ना, तो तू आड़ै बैठी कोन पावै, मेरे गेल्या खेत में पावै तू। तू ठीक सै। बोल के जावै ना, जब चालू रह गेल्या। रही लीकड़े की बात, तो क्यों लेण गई? अपणे लीकड़े घणे पड़े सै। लीकड़े लेणा नहीं, मैं अपणा टाइम काटण लाग रही हूँ, क्यूकर रे? हमनै सूली पै चढ़ा राखी है तू, टेम काटण नै। सूली चढ़ाण नै कमी भी कोनी छोड़ राखी। दोनों सासू बहू थम, मन्नै बेरा है के करो हो तम दोनों जणी। के करण, के करण लाग रहे बेबे? दोनों हमनै तो एक सार लागै मन्नै तो। ना, मैं टाइम काटूं सूं, आंदी कोनी के टाइम काट दी। के चाहो न्यू बता दो एक बार तम दोनों जणी। टेम तन्नै काटणा कोनी आंदा, ठीक है? प्यार तो रहा कर घर में, तू तो खाऊ पाड़ू बोलण लाग जा आंते साथ। हाँ, मैं तो दीवार पै कूद मारूं ना। मन्नै कद कही है तू दीवार पै कूद मारै है? फिर सारे हाण पाछै लगी रहा करो। एक तो घर का धंधा पिटण लाग रही हूँ, अर ये नहीं, ये फूकण ताहीं ले आई हूँ मैं, न्यू देखण ताहीं ना ले आई। तू बेमतलब गई है, घर नै घणे पड़े लीकड़े, अर वाए बात है, तन्नै तो हांडण तै मतलब है। तो तू हांड ले, तेरे में हिम्मत होणी चाहिए, तन्नै कोई बहाना चाहिए के? के खा के आ रही तू सवेरे सवेरे, न्यू बता दे मन्नै। मैं तो किमे कोनी खा के आ रही बेबे। फिर? तू आंते गळां पड़ गई, मैं तन्नै ये तो पूछी है, के करण जा रही थी अर क्यों गई थी? मेरी मर्जी, चाहे मैं किमे भी करूं। इतनी बड़ी होगी तू, अब तेरी मर्जी चलावेगी? बड्डी तो कोनी, बड्डी तो माँ तू ए रहेगी, लेकिन मेरे भी कोई अरमान होंगे, मेरी भी जिंदगी है। न्यू कोनी अक मैं थारे कहे पै चले जाऊंगी सारी हाण। क्यों बेबे, तेरी जिंदगी नै हमनै के कर दिया? कमी के छोड़ी है थमनै, हैं? वा मन्नै किमे समझदी नी जिठाणी, अर तू सासू है, तू भी किमे समझदी नी मन्नै। ना, ना। काम काटूं हूँ, काट लेण दे मन्नै माँ, ठीक सै, खामखा ना बात बढ़ावै तू। अच्छा, बात भी मैं बढ़ाण लागी। टेम काटण नै बेबे, हमनै तो इसा किमे कर कोनी राख्या, ओढ़ण पहरण नै, खाण नहाण नै, तन्नै सब किमे मिलै है। तो के करूं और न्यू बता, किमे तो करूंगी। हैं? तो प्यार तै रहा करां दोनों मिलकै, तेरे की तरियां कोनी आंते सींगां माटी ठा ले। मन्नै किमे कही है? आंदे तू ए गळ पड़ी है माँ। गळ कोनी पड़ी मैं तेरे तै, मैं तो प्यार तै पूछी थी। बस ठीक सै माँ, रहण दे, तन्नै तो कोई बहाना चाहिए, ठीक सै। न्यू कोनी कहंदी आई भूखी प्यासी किमे भाई खा ले, हैं? अच्छा। पाणी पी ले, ना, आंदे बस घेट्टी में गूठा देण नै तैयार हो। मन्नै रहण दे बस तू। मन्नै तो घेट्टी में गूठा कोनी दिया, अर इतनी बड़ी होगी के तन्नै मैं चाह पाणी ल्या के दूंगी? मैं न्यू कोनी कहंदी तू चाह पाणी ल्या दे, कम तै कम न्यू तो कह सकै है, अक खा ले पी ले किमे। आंदे ही तू तो बस आजा, बैठ जा। बुड़का भरे, बैठ जा, बैठ जा। बस ठीक सै, बैठ जा। आजा, मैं ल्या दूंगी तेरे खातर चाह पाणी। रेनू ए, कड़ै गई? हाँ माँ। आजा। भैंस ब्यागी माँ? ए कड़ै भैंस ब्यागी, उठी बैठी कर रही है। के बात माँ, दिन दिन में ब्याह जाती तो अच्छा होगा काम है। ए, अच्छी बात थी या तो, दिन दिन में निमट जा तो। इब वो बात है, रात नै बेरा तन्नै, अपणै लाइट आंती ना, गामां काम इसा ही हो रहा है। लेट की तो समस्या ही हो रही है माँ, इस खातर तो सोचां हां भई जल्दी ब्याह जाए तो टेम है, रात नै बरून कोनी होवांगे। या बात सही कहवै जीजी, अर उसका तेरे देवर का बेरा ए तन्नै, वो पड़ के सो गया कुंभकर्ण, तो उठण का नहीं। वे तो दोनों एक से है माँ, आपनै पता ही है, वे तो यूं ही जळे, घणे जळण लाग रहे वे तो अपणा सासू बहुआं पे। ए, कोई बात नहीं, उसका खामखा दिमाग गरम सै, ना लिया कर ज्यादा टेंशन। मैं न्यू कहूं, मेरे कपड़े धो दिए के? माँ, वो दामण तो धो के सुखा दिया, वो लुगड़ी रे, एक कुर्ता रह रहा, वो धो के सुखा दूंगी मैं। अच्छा, ठीक सै जीजी, धो दिए। के नाम ले, मन्नै तेरे मामा कै जाणा था, मामा का फोन आया था। के बात माँ, मामा क्यूकर जाणा है? ए बात, नानी बीमार हो रही सै। माँ, एकर भैंस ब्याह जाण दिए, फेर चली जाइए, मेरे पे घणा दुख दे हो जाएगा एकली पे। देख बेटी, इब शाम ती ब्यागी ना तो ठीक सै, ना तो कल शाम नै पक्का जाऊंगी मैं तो। ना माँ, एकर भैंस ब्याह जाण दिए, फेर चली जाइए तू। आई बात, नानी कोई दिन की है, मरगी तो फेर न्यू कहेगी मरया पै आगी, जिंदे जी कोनी आई। माँ, थम क्यों तुल रहे हो मेरी नानी नै मारण नै? हैं, एक बार मामा तुल रहे है, क्यों मारो इस बूढ़ी लुगाई नै? बेबे, हम तो कोनी तुल रहे मारण खातर, यो राम जी ठा होगा ना, तो उसकै आगै कोई हाथ कोनी अड़ा सकता। बेबे, इस धरती पै आए, जाणा भी पड़ेगा। हाय माँ, 4-5 साल और बैठी है। बेबे, मैं भी न्यू ए चाहूँ, और बैठी रह तो अच्छी बात है, मेरे भी पोता पोती का मुंह देख के चली जावां। तो माँ, ये बहुत बढ़िया बात है नी, फिर क्यों तुल रहे हो थम मारण नै? ए, म्हारे के हाथ में है, हम तो किसे नै कोनी जाण दे, ले म्हारे हाथ में हो तो। अर बेबे, मरण जीण आगै किसे की कोनी चाल्या करै। ये तो बात ही है माँ सारी। तो ठीक सै, न्यू कर, एक कप चाह बणा ल्या। बणा के ल्याऊं। या भी कती ए भोली रहगी, उस बरगी चंटा जाए तो दोनों एक सार हो जाए। ओहो, आज तो पाणी भी फ्रिज का चालै है। के बात? यो सीळा पाणी भी कोनी सुहावै थमनै माँ बेटा नै? न्यू करो, घेट्टी में गूठा दे दो मेरे, ठीक सै, फिर शांति पड़ जाएगी। अरे पागल, अपनी सोच नै बदल ले। मैं तो तेरे भला खातर कहूँ हूँ। यो ठंडा पाणी फ्रिज का सेज जाएगा, गर्मी देख कितनी हो रही है। तेरा कहणे का तरीका तो यो कोनी था, तेरा कहणे का तरीका तो दूसरा था, हैं? तेरी माँ ने भी कोनी सुहाऊं मैं, तने भी कोनी सुहाऊं। दिमाग में है ना किमे अच्छी चीज डाल लिया कर, हमेशा खाऊ पाड़ू मत रहा कर। मैं खाऊं पाड़ू हूँ? मन्ने बेरा है दोनों माँ बेटे के चाहो थम। थम न्यू सोचो के घर तै लिकड़ जाया, न्यू ना जाऊं मैं घर तै, ठीक सै ना? मन्ने बेरा जिस तरीके तै तू मन्ने समझाण लाग रहा है। इस बुद्धि ने ठीक कर ले, क्यों माँ ने बदनाम करण लाग रही है? इतनी अच्छी लुगाई, सारा सब कुछ करण लाग रही तेरे खातर, फिर भी तम उस बेचारी ने दुखी करो बुढ़ापा में। हाँ, तन्ने तो अच्छी लागेगी ना, पेट तो जाम राख्या है। मैं क्यों अच्छी लागूंगी? मैं तो बेगानी हूँ। तू भी बहुत अच्छी लागे है। और बाकी माँ की ओड़ कोई ना कर सके। माँ की ओड़ की बात कोनी। देख, तेरी माँ खुद भेदभाव करण लाग रही है ना, वा भी पराई, मैं भी पराई, उसने तो छाती के लगा के रखा है, और मन्ने वो किमे भी कोनी समझदी। के बात, मेरा जी दुख ना पाता है? सारा तो घर का काम करूं मैं, हैं, बाहर भीतर के भी मैं करूं। तेरी माँ मेरी 1 रुपये की भी इज्जत कोनी करदी मेरी। मैं के करूं? जी दुख तो पावेगा मेरा। काम में ही साडिया का किमे ना बिगड़े। और रही बात उसकी, भाई बैठा है विदेश में, जिद उसका थोड़ा बहुत ख्याल रख ले है। और तेरी तो सोच बेरा कोनी कित जा रही है। मेरी सोच अपनी जगह पर सही है। आप कद समझोगे मन्ने? समझोगे कि नहीं? तेरी माँ भी कोनी समझदी, हैं? आप भी कोनी समझण लाग रहे। सारे समझ रहे हैं, सोच ने बदल ले। डेली डेली की अच्छी बात कोनी है। अच्छा, मैं बदल लूं अपनी सोच। ठीक सै, जो मैं कर रही हूँ, इसका मतलब वो सारा गलत कर रही हूँ ना। जो थम कर रहे हो, वो सही कर रहे हो। सही कही है किसे ने, जो अच्छा करे नी, वो माड़ा लाग्या करे दूसरे देखण आले ने। माड़ा की बात कोन्या, तू सोचे ही इसी है। इब न्यू बता, मैं खेत में जाके ने वे लाकड़ी ल्याई हूँ, मैंने किमे गलत करे है? आंदे ही तेरी माँ गल पड़गी मेरे, न्यू कोनी कहा, चाह पानी पी ले, भूखी प्यासी लिकड़ रही है तू कद की। हाँ, आंदे ही मेरे गिट्टी में गुट्ठा देने तैयार होगी तेरी माँ। हाँ, और इब तने यो ठंडा पानी भी कोनी सुहाया पींदे हाण। हैं, ताने मारण में कमी नहीं छोड़ रखी माँ बेटा ने थमने। ताने की बात कोन्या, बड़े बूढ़े अच्छी बात समझाया करें, और मान जाओगे तो कामयाब हो जाओगे। न्यू बता, अच्छी में के मन्ने गलत कर दिया? लाकड़ी ल्याई होगी, हांडण फिरण तो कोनी गई मैं। तो लाकड़ी अपने घणी पड़ी थी। फिर न्यू बता के करूं, टाइम पास करूं क्यूकर क्यूकर तो? वे भी तो काम में आओगी लाकड़ी, हैं? तेरी माँ ने भी मौका चाहिए लड़न का, और आपने भी मौका चाहिए। तो अच्छी बात सिखांदी होगी, कोई गलत तो कोनी बताई होगी। अच्छा जी, ठीक सै, ये जोड़े हाथ, मेरे तै गलती होगी, और थम बड्डे और मैं छोटी, कहो तो आपके पैर पकड़ लूं? गलत की बात कोन्या, दाऊ सुख शांति तै रहा करो घर में, ठीक? बस ठीक सै, मन्ने बेरा है, आखिर माँ तो माँ ही होवे है। भूख लाग रही हो, रोटी ल्याऊं के? तेरे तो हो गया बहम, और बहम की दवाई कोनी होया करे। बहम साची है, गलत कोनी। ठीक है, वो मन्ने बेरा है, गलत है कि सच्ची है। तेरा कोई इलाज कोनी, इस बहम का भी कोई इलाज कोनी होंदा। बहम गलत कोनी यो। काढ दे इसने दिमाग तै, काढ के फेंक दे। क्यूकर काढ दूं, क्यूकर काढ दूं? यो बहम भी तू ए काढेगा, मेरे बस की बात कोनी यो बहम काढना। जिस दिन तू बहम काढ देगा ना, उस दिन सब कुछ सही हो जाएगा। मैं भी लाइन पे और काम भी लाइन पे। तू जा, रोटी बना ले, ज्यादा वो ना कर। लागी भूख, रोटी बना ले। बैठी रह 24 घंटे, काम ताई करे कोनी। ये तूड़ी सामने थी ऊंचा न करके, एड़ी पता नहीं कर देगी जावे। आए, हाँ बेबे। खा कौन जाएगी या? क्यूकर पोले पोले हाथ लगाण लाग रही है? दाव लगा ले हाथ पर लेने की भी। ये बेबे लगाण तो लाग रही हूँ दाव, यो क्यूकर खाऊं पाड़ू हो रही है तू? मैं खाऊं पाड़ू कोनी, मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। अक दाव साम ले इसने, ये देख, एक तो सारा आंगण में होगी, और यो गंडासा रुक्या पड़्या है बेबे, इसके बिना के काम बना है किमे? ये बेबे साम लेंगे, जेड़ी ले रखी उन परमेश्वर। आंगण में देख सारा फैल रही है या, और दाव काम कर लिया कर, जिस तरह मैं करूँ हूँ ना, भाज भाज के ना, इस तरह काम करया कर। तू तो बस नू करे जाओगी, हाथ हिलाना हिलाना है बस, और कुछ नहीं करना। ये बेबे कर लेंगे, जी टिकाई तक कर लेंगे, क्यों खाऊं पाड़ू हो रही है? तू तो खेत में आवे तो खाऊं पाड़ू रखा है, के हो रहा है तेरा सागे? आए, मैं खाऊं पाड़ू करूं? खाऊं पाड़ू मैं कोन करदी, थम कर रही हो दोनों सासू बहू। नू बता, के घोल के प्या रख्या तने इनती, जो ये सारे के सारे तने मुट्ठी में कर रखे हैं? ये बेबे, मन्ने तो कुछ कोन प्या रख्या, तेरा मन का बहम हो रहा है तेरे गेले। मेरा बहम झूठा कोनी, हकीकत है। मैं देखण को लाग रही, हैं? के देखण लाग रही है बेबे, तू बता तो दे मन्ने एक बारी, के देखण लाग रही है तू? यूं माँ गले लागे, यूं देवर गले लाग रही है, के करके छोड़ेगी सारा गले तू? मैं तो किमे करके कोन छोड़ूं, थम करके छोड़ोगे किमे ना किमे, हैं? नुए तो वा सासू और नुए तै, गैल तम पड़ रही हो मेरे, मेरे गले कितना भेदभाव करण लाग रही हो बेबे, क्यों? क्या तै? के कहे बेबे तने सासू है बेचारी, के कहे तने सासू? कुछ कोन कहंदी तने सासू तो, तने खेत खातर नाटा, तू खेत में तो धक्का जावे तू। अच्छा, धक्के तै जाऊं मैं, तू कोन जांदी धक्के तै? तो बेबे, लकड़े घणे पड़े अपने, कितने पड़े हैं, मेरे देवर भी नाटै है तन्ने तो लकड़ियां खातर, तू भी तो धक्के तै जाण लग रही है खेत में। बात लकड़ी की कोनी बेबे, घरां और भी काम होया करे है। कदी मुंह तै ढंग सिर बोला है मेरे गेल्या? कोई भी काम हो जाए, घेटी में गुठा दे है मेरा तो सीधा, हैं? कलश कलश का पड़े है। के बात? जिसी तू बहू है ना, इसी मैं हूँ। मेरे तै भी न्यू बोलना चाहिए। कदे भी ढंग से बात कोन करदी मेरे गेल्या, कदे भी। ए बेबे, दोनुआं ने एक सी राखे हैं, तेरा मन का बहम हो रे, ये मन का बहम तेरा क्यूकर काढां मैं? बता तो दे एक बारी। मन के बहम की बात कोनी बेबे, मैं सही कहण लाग रही हूँ। मान जाओ, दोनों सासू बहू बहुत ज्यादा भेदभाव करण लाग रहे हो, और जिस तरह तन्ने मुट्ठी में कर राख्या है ना, अच्छी बात कोनी है तेरी। ए बेबे, मन्ने कोनी मुट्ठी में कर राख्या, तू कर ले, इतने सौखे करी जा तू मुट्ठी में। के कर राख्या है मुट्ठी में मन्ने? मैं भी कर लूंगी, मन्ने बता तो दे, कुण सा बाबा के गई है तू? बता दे, मैं भी जा लूं। ए बेबे, मैं कुण सा बाबा के कोन गई, एक बोली तै मिठास होवै, तू तो यो राखै उन्हां ने खाऊं पाड़ूं बस। हाय, मैं के सदा तै इसी थी? मैं तो थारे लक्षण देख देख के होई हूँ। जब तै तू आई है ना इस घर में, तेरा पग फेरा आया है, मैं तो जब तै बदल रही हूँ। है बेबे, ठीक सै। आप के देख लिया पग फेरा तने, के माड़ा देख्या तने? पग फेरा माड़ा है तेरा, अच्छा के है, नू बता। आंदे तो तने मुट्ठी में कर लिया, मेरा खसम भी मुट्ठी में कर लिया तने, सासू भी मुट्ठी में कर ली, सारा घर मुट्ठी में कर लिया, रह के गया इसमें, नू बता दे एक बारी। हैं बेबे, तेरा खसम क्यां तै मुट्ठी में कर लिया? तू यूं तो देख्या कर, तेरा जेठ परदेस में जा रहा है, हैं? मन्ने सारा दिखा है, फूट कोन रही मेरी। वो मेरा खसम लेवे और जद तेरी ये मेरे लेवे है। तो फिर के बड़ी बात होगी लुगाई मैं हूँ, तू है? ना ए बेबे, तू तो कोई काम की कोनी, तू तो जमा एन खाऊं पाड़ूं राखै सारां ने, तेरे तो पता नहीं के हो रे, के ना हो रे। जब तेरे गेले बीतती ना इस तरह, जब करदी तू इस तरह, जिस तरह मैं करण लाग रही हूँ, मेरी आत्मा रोण लाग रही है अंदर तै। सारी हाण मन्ने सारे दिन तुम खाण ने खड़े रहो हो, जी तो कोन बणदा के मेरा? तेरी बड़ाई होण लाग रही है इस घर में, जा तक रहा तू। तू करा ले बेबे, तू करा ले बड़ाई, तू क्यां तै रहण लाग रही औखी? तू रह ले बेबे औखी। तै इस घर में रहोगी ना, इतना मन्ने तो मुश्किल ही लग है। बड़ाई भी कोनी होवे और मेरा जीणा हराम भी रखोगे थम सारे के सारे। एक कोनी, जो मेरा खसम है वो भी थारे कानी, वो भी कोनी सुणता मेरी। मैंने सारे के लक्षण देख लिए थारे। और देखे, सुन मेरी बात, काम करान तो बराबर काम कराया कर मेरा। ठीक है बेबे, कर लेंगे काम, ना औखी होवे, कर लेंगे काम। यो नहीं, या दाऊ समवा दे इसने ऊपरा ने, यो गंडासा खाली कर दे। समवा दे। डांगरां ने नीरना है, उनका जेळी ले आवांगे, रमेश के जा रही है जेळी। ले आओगा कौन? तू ले आवेगी, ठीक सै? माँ ने भेज दूंगी बेबे, कोई बात कोनी। मेरे को तो कोई भी ले आओ चाहे। और काम है नी, बराबर करवाया कर मेरा, ठीक सै? कर लेंगे, मैं कर लूंगी बेबे, मैं ले आऊंगी जेळी, ठीक है। ले आओगी जेळी, बड़ी चौधरी बन रही आई है, जब तक घर सारा मुट्ठी में कर रख्या इसने, कित की बन्नो आई है या। और जीणा हराम कर रख्या, सारा घर काबू में कर लिया। एक छोटा सा काम कह दे या तो गल पड़ेगी सीधी, मैं कोन करूं ना, मैं कर लूंगी, मैं खाली बैठी हूँ तेरा खातर। कित चली गई, गेट भी खुला पड़ा है। एक दिन घर तै बाहर चली जाऊं, साफ ना सफाई ना घर की, कती धुल्ला ठा रखा। पुष्पा, बेरा ना कड़ै गई। आ गई माँ? आ गई बेबे। और ठीक सो माँ? ठीक सां। बूढ़ भगवान हो तेरे, माँ के जाए जियो, भाई भतीजे बने रहो तेरे। अर एक सुथरा मन्ने पोता दे दे। ठीक है माँ, और मेरे मामे और क्यूकर है माँ? ठीक सै। अच्छा। हाँ। और मेरी नानी ठीक सै के है? ठीक सै भाई, दवाई दुई दुआ ले, और डॉक्टर नू कहे कोई दिन की मेहमान सै, इतना सेवा पाणी होगा, इतनी कर लो। अच्छा, और मेरे मामे और सारे ठीक ठाक सै? मौज में बेबे, और तो सारे ठीक ठाक है, बस तेरी नानी के चिंता खाए जा। अच्छा, काट जाएगी 3-4 साल? बेबे, देखो, वो तो भगवान के ऊपर है। वो तो है ही है माँ। के बात, वा कड़ै जा री बड़मा चाल के? माँ बेरा नी, बाहर बैठी है। सारा ढूंढ का अंधेला ठा रखा, एक दिन घर तै बाहर के चली जाऊं, थमने तो कते उधेड़ा कर रखा इस घर का। आपने बेरा है माँ, किसी की माने तो है कोनी बा। फिर वा ना माने, तू तो कर लेंदी बुहारी झाड़ी। मैं तो लाग रही हूँ माँ सुबेरे की काम करने। बेबे, लाग करना तो इस घर का धेला कौन ठावा, देखिए कुकर तूड़ी खंड रही है। ना माँ, कर लूंगी मैं तो। इसा काम हो रहा घर में, तो डांगर हांड रही है। ना माँ, कर लेंगे काम, मैं तो वही लाग रही है। बुला दो ना, कड़ै जा रही है पुष्पा। बुला के ले आऊं माँ मैं। दोनों चढ़ मारी, वा उस तै चढ़ मार, वा उस तै चढ़ मार, काम करके राजी कोनी। कड़ै बड़ गई दोनों की दोनों? आ गई माँ। आ गई। जिंदी रह, बूढ़ सुहागण हो तेरे, माँ के जाए जो। पैर पूरा ढंग तै दाबणे तो सही कोनी अगली ने। ए माँ, मन्ने तो इसे ही दाबणे आवे। सीखैगी जब तो आवैंगे दाबणे, अर किमे रही खुई लखण ले ले, ठीक रहेगी। क्या हो गया माँ ये? हो गया के, देखिए घर का के धेला ठा रखा तने। माँ, इस घर का मन्ने ठेका ले रखा है के? तू इसने भी तो कह सके थी, इब्बे तो तू आई, आंदे तू भाषण देण लगी। बेबे, भाषणबाजी तो दी होंगी, घर का तू लखा के देख ले, कोई अड़ोसी पड़ोसी देखै है, के कहेंगे, बुड्ढी एक दिन घर तै बाहर गई है, किकर धेला ठा रखा बुआ ने, या एकली के कर लेगी? अर तन्ने कोन दिखता के करणा के नी घर का? कित हांडै थी तू? माँ, मैं कित हांडू थी? मैं तो भीतर ही लाग रही थी कि मैं किमे लागी रहूं। ठाली बैठण नै टाइम लाग गया मन्ने? ना, तन्ने के टाइम लागा बेबे, यो टाइम ठाली बैठण का मन्ने लागा है। मैं हांडू डग डग। माँ, मन्ने तो कोन कही या बात, तू हांडै है। किमे लखण दिया अक ना दिया तेरे माँ बाप ने? माँ, मेरे माँ बाप ताईं क्यों जाण लाग रही है? तू न्यू बता दे, मेरे माँ बाप ने के ठा लिया तेरा? सब किमे ठा लिया, संस्कार तो दिए कोनी इनने। माँ, तू मेरे माँ बाप ताईं ना जावे, देख ले, तन्ने किमे कहना है तो मेरे तै कह ले। मैं तो जाऊंगी। माँ, वो चौधरी है, समधन है, मैं तो मेरा जी करगा ना वो कहूंगी। फिर माँ, वो हिसाब न्यारा है, उस तरह कह ले, पर छो में ना कहे, छो में कह उड़ी मेरे सुहांदी छो मार के थम काम करवाओ ना, मैं कह के राजी कोन थमने। घर ने मेरा पोथी बरगा राखो ना, तो मैं बोलूं ए कोनी, चुपचाप आके बैठ जाऊं। दोनों की दोनों खड़ी है, किसे ने पाणी की पूछी है, चाह की पूछी है ना? माँ, तू इतना मौका कड़े दे है चाह पाणी का? आंदे तो तू चोटी में बुड़का भरे है। फिर तन्ने नू कोन बेरा लाग्या, माँ आगी, ले चल के पाणी ले चालूं। ना, वो तो सही कोनी अगली ना, लखण तो सही कोनी। तो माँ, मैं आंदे एक नानी के बारे में पूछूं थी, मैं कहा ठीक सै के, तन्ने मौका ही ना दिया इतना। मौका दूं कुकर बेबे, तन्ने बेरा होगा, भीतर बड़ रही पंखा तले। इस घर में इस तरह हो रहा है, रोज जड़े रहो है, डांगर हांडैं सैं, कुत्ता भी पूंछड़ मार के बैठा करे। माँ, मन्ने सवेरे सारा बुहारी काढ़ी थी, इब यो आंधड़ चल रहा है, मैं के करूँ, इसमें हाथ अड़ा लूँ इब? ना, हाथ तो कोनी अड़ावे, साफ सफाई करे ना, न्यारी ए दिखे। इसा लागे मन्ने तो चार पाँच दिन हो गए करे कोन राखी। अरे इसे या लागे मन्ने, क्या करी करवा ली इस पे तू? ए माँ, के कहूँ, इसने तो न्यू कहवे के तू लाडली घणी सै, या तो यूं एक बात टर लगाया के इसने। लाडली तो मेरी दोनों सो, ना तो एक भी कोनी। माँ, या बात तो गलत कह है तू, तू इसने घणा छाती के लगावे है, अर मन्ने तो नू तोड़ के बगा रखी, बेगानी हो जाणा, मैं इस घर का कोई हिस्सा ही कोनी। छाती का तन्ने भी लगा लूं, तो क्या काम करती हो तू मेरा? ठीक है, या मेरा आगे पीछे हांडे जा है, जाए तो मेरी प्यारी है या। ठीक है माँ, मेरी सेवा में कमी रह रही है, चलो कोई बात कोनी, कर ले जिस तरह तन्ने करना है माँ। मैं करण लाग रही, के करूँ बेबे तेरे गेल्या? आज तू नू बता दे कि मैं उल्टी बोली हूँ, और किमे कहा, लखण ही सिखाऊं किमे तन्ने? माँ, लखण तो है ना, मेरी माँ ने बतेरा दे रखा है। सिखा रखा होंदा ना, इतनी बोल ना, अर ना इस घर का यो उजड़ा पावर। ठीक सै माँ, जो तू करण लाग रही ना, ठीक करण लाग रही है। ए ले, उल्टी मन्ने एक बार ठीक करण लाग रही है। ठीक सै बेबे, अच्छी बात। जिस पर तू आस ले रही है ना, वा भूल जा, दिमाग तै काढ दे, वा तेरी सेवा ना करे, सेवा तेरी मैं करूंगी माँ। सेवा करेगी। समझ ले तू मन्ने। सेवा तो मन्ने लग गई है करती दिखा है, तेरे तो जबान इतनी लाग रही सै, कितना सेवा करेगी तू? मीठी बोलण का तेरा रस ना जीभ में। ठीक है माँ, मेरे माँ बाप ने जिसे संस्कार दिए, मैं वही आगे ले रही हूँ। मेरी सेवा में कमी रह रही है माँ। या तो कहती आई। या तो क्या है इतनी बड़ी बात? या तो कहावत सही, देखो बाप घर, बरता आप घर। ठीक सै माँ। जाए, पाणी लिया। लेके तू भी खड़ी खड़ी सुणन लाग रही सै। माँ, नानी के प्रति ठीक, ठीक है? ठीक सै नानी तो। नानी की चिंता हो रही थी, मैं कहा, माँ, आई मेरा चिंता हो ना, तो फोन करके पूछ रे। माँ, तन्ने बेरा मेरे धोरै फोन ए कोनी, क्यूकर पूछूं मैं? थारा बेटा क्यों देंदा कोनी फोन, वो तो सारा दिन जेब में घाले रखे है। आ जाण दे उसरे बेटा ने भी, मैं देखूंगी फोन क्यों ना दिया अपना बात करण खातर। फोन भी कोन देंदा, मेरी बात भी कोन सुणता माँ। तू तो नू चाहवै थी, अक इस घर तै लिकड़ रही ना, बढ़िया है बुढ़ी। ना माँ, मैंने कोनी सोचा ऐसा, मेरी सोच इसी कोनी माँ, तू खामखा में शक कर रही है मेरे पे। मैं शक कोनी करी, जो बात सै ना वा कहूँ मैं तेरे पे। माँ, तू गर्मी में आई है, तेरा दिमाग तत्ता हो रहा है। हाँ। ए बेबे, पाणी प्या दे माँ ने तू। दिमाग मेरा तत्ता कोनी, थारे बरगी आ जा ना, दिमाग तत्ता कर दे हैं। ठीक सै माँ, बात के बरा ले, ना ले, मैं ले आऊं पर। हाँ, बढ़िया लिया, ये नींबू पाणी बणा लिए, कदे फोका ही पाणी ठा लिया हुआ। माँ। हाँ भाई। दो चार दिन और रह आती, इसी के तावळ हो रही थी? भाई, दो चार दिन डटे तो आऊं, तन्ने बेरा कोनी घर में याणी स्याणी तो हूँ है, इन्ने ना संभालूं तो पड़ोसी नू कहंगे पीर जाके बैठ गई। इसा तो माँ जाया कोन जा रोज रोज। भाई, नो है, गई गई, दो चार दिन और रह आती, नानी की सेवा पाणी कर लेती उड़े रह के। भाई, सेवा तो तेरी मम्मी और बतेरी कर ले है, मन्ने तो हाथ ए ना लगाण दिया। फिर भी बेटी का तो फर्क ही होया करे माँ। या बात तो सही कह भाई, फिर मेरा भी जी कोन लाग्या तेरे मामा का। वो दिखे भाई मन्ने, घर पड़्या दिखे मेरा, मेरे घर ना कोई संभालणिया कोनी। मन्ने बेरा तू तो तड़के चल्या जा खेत में, और वो दोनों जणी सी हैं, अब काम कर कर राजी कोनी। वो बड्डी थोड़ा बहुत कर ले, वो छोटी कती छाती फोका हो रही है। काम तो नुए होंदा रहे माँ, कर ले आराम तै मिलजुल के। हाँ, कर लिया भाई, आई ना जब उधड़ेड़ा हो रहा था घर का, तन्ने भी ना कही काम धंधा कर लो सुथरी तरियां, तू भी साए लखण हो रहे तेरे भी इस गेल्या। माँ, मैं तो ही आया हूँ। ठीक सै भाई, मैं जा पाछे, सारे उड़ जाओ जा तुम तो, घर तै बाहर की सोचो, अक लिकड़ गए, ठीक सै, अगर घर तै बाहर माँ गई तो तुम भी चलो गेल गेल। माँ, काम संभालने पड़े, के करां? भाई, काम में ऐसा रह गया मेरा तो। काम भी ठीक सै, तेरी बात मानू, काम भी संभालना चाहिए, घर भी संभालना चाहिए। घर में दो दो रही तो सरी ये। ये तो बिना बरगी सै, छोटनी तो कती, अब बड्डी तो थोड़ा बहुत करन लाग रही है। अरे वो आंदे उसने बड़णी तै किमे चा पाणी पकड़ा दी, वा छोटी आंदे नुबली, अक मन्नै तो नुबली में खाए, तमने फोन फान भी ना करया, पूछी कि ना, भाई जाली कि ना जाली नुबली, तेरे बेटा ने फोन ए कोन दिया मेरे तै तो। मेरे को मांग्या कद था जो मैं दूं? देखा, मन्नै या ए उम्मीद थी, इस तरह सत्यानाशण नुए बोलेगी, झूठ बोलनी बहुत आवै सै। झूठ बोल दी, दो मारया कर कान के नीचे, तेरे भरोसे छोड़ राखी है। कान के नीचे मार देना, मन्नै दाब के बैठ जाएगी। अम्बे, उसकी इतनी हिम्मत है। इबे इतनी चबर चबर बोलण लाग रही, मेरी शर्म भी ना करती थोड़ी बहुत भी। बोल दिए, कान के नीचे दिया कर खैंच के एक। आज तो तू मेरी ओड़ बोल रहा है, कल नै मैं उसका थप्पड़ भी मार दूंगी ना, तो तू कहेगा, "माँ, मेरी बहू का हाथ क्यों लगाया तने?" इसी कोई बात कोनी माँ, धमकाओगी जिद्दे मानेगी, नू ना माने। मेरा क्या हुआ, छोटणी तो मानती ना, बड्डी तो थोड़ा बहुत मानै सही तरियां, वा तो बढ़िया तरियां के आ रही सै, बढ़िया खानदान घर की, या तो बेरा ना किसा कर्म फोड़ दिए। भाई, इसा वो बिचौला सै, मेरा तो घर का नाश कर दिया उसने कती। मैं तो उठती भी, बैठती भी, सारी नै गाळ दी उसने। बिचौले ने तो के कर दिया माँ, उसने तो भला ए करया था, इब नू के किसे के भीतर बड़ के लिकड़िया जा है। भाई, नू कोनी बेरा पटै, बाण बेटी किसी होवै है, हांडै फिरै बाळक का नू बेरा पट जाए, यो किसा का है, किसा का नहीं, बोलण चालण का सब क्यांए का बेरा पट जा है। उनका तो गाम की थी। वो हो जाया करे माँ, कोन बेरा पट्या करे। ठीक सै भाई, इब तो वाए बात आगी घर में, भुगतणी पड़ेगी। इब तो भुगतणी ही पड़ेगी माँ, इलाज भी के है। सही कह भाई। हाँ, और फालतू बोलै तो कान के नीचे दिया कर, आगे मैं खड़्या हूँ। ठीक सै भाई। हाँ। कान के नीचे देने की जरूरत ए कोना, उए बतेरी राखूं मैं उसने टांगे, फिर वाए बात, नकटी इतनी हो रही, मानना भी। मान जाएगी। ठीक सै भाई, मानने की तो मान जाएगी। पड़ेंगे जिद मान जाएगी, नहीं मानने की तो। मेरा कह्या कोनी मानना भाई, तू समझावेगा ना जब मानेगी वा। ठीक है, सासू तो नू कहा करे, भोंकण की होया करे। मैं समझाऊंगा तो बढ़िया ढाळ समझाऊंगा माँ फिर उसने। भाई, मारण की जरूरत कोनी, ठीक है, हूँ बोल बोला समझा दे। अर लुगाई का ना आख्या का डर होना चाहिए। आख्या की मानर तो फिर सुधरे जा रहा। उसका तो दिमाग में ही बेरा कोन के भर रहा है। फिर तू भाई बैठ के पूछ ले ना उन्हें, अक के तो हो रहा है उसका, के नहीं, क्यां तै वा चिड़चिड़ी रहण लागी। थक लिया माँ, मैं तो बूझ बूझ के भी थक लिया, उसने समझा समझा थक लिया, फिर भी उसका वो क्या करें, शक की कोई बीमारी। उसतै नू तो पूछ ले, पर शक क्या चीज का कर रही है, नू बता ना, शक के है घर में और कोई है के, अगर जिसके ऊपर शक करे? खाण पीण के सब क्यांए के ठाट सै, हैं? शक क्यां का कर रही, नू तो पूछ ले उसने बैठ के। बेरा ना के घुस रहा है उसका। अब भाई, उसने इसा लगा तो हम घर तै चले जाओ सासू बहू। तो हम क्यां चले जाओगे माँ? और हमें दुश्मन दिखाते दिखते हो तो उसने, हमारे ऊपर शक कर रही हो तो। तेरे बिना सै के मेरे धोरै, तू चली जाएगी। भाई, हम तो नू चाहवां भाई, थारा घर बस जा सुथरी तरियां, हमने तो और किमे ना चाहिए। इस घर की जरूरत कोन्या माँ मन्नै, मन्नै सब तै पहला मेरी माँ चाहिए। भाई, उस गेला रहना पड़ेगा, ठीक सै, ब्याह दिया ना, इब वा जुकर कहा करे, आगे चाल चाहे पाछे चाल, उस गेला चालना पड़ेगा। इब कहा करे, एक नै देणा होना पड़ेगा। तो थारे बिना मेरे धोरै किम्मे कोनी माँ। भाई। तम सो तो सब किम्मे है, नहीं मेरे धोरै किम्मे कोनी। मानू भाई, इसी बनने की जरूरत कोनी मन्नै। तो मेरी माँ का ख्याल नहीं रख सकते तो। ख्याल तो दूर की बात, वा मेरी बात ए ना पड़न देंदी, जबान ना मारे जा चर चर। पड़ोसण भी नू कह सै, अक थारे तै बड्डी तो लायक सै, या छोटी इतनी जबान काटे। बाहर ना गली में चली जाऊं ना, उड़ै भी नू कह दे ना, कड़ै गई थी, तो नू कहेगी, तन्नै के मतलब बोलण का? ज्यादा पड़ोसियां की भी ना मान्या कर माँ। भाई, पड़ोसी तो भड़काण के होया करें। मैं मानती कोनी किसे की, मानू ना तो मैं इन्हें कदे ही घर तै काढ दूं। ठीक है, मैं तो नुए सोचूं, बस जाओ, बस जाओ, सुथरी तरियां। इतनी टेंशन ना ठाया कर, बुढ़ापा में अपना सुथरी ढाळ रहा करो, और उसने भी मैं समझाऊंगा, माननेगी तो। भाई, ठीक सै। नहीं तो दूसरी ढाळ माननेगी। भाई, तेरी मर्जी है, समझा लिए। हम तो वाए बात है, और कहेगा तो हम तो कती ए बोलण की छोड़ देंगे। ना, इतना कर सका है। दाऊ बोलो, दाऊ धमकाओ और दाऊ काम करवाओ। काम उस तै कहा जा कर जो कहा लग गए, उस तै के काम की कहूँ? गोबर खन जावे तो उसने बास आवे, और किमे सैनी तपक कर दूं तो उस पर गिरता ना, नू कहवे तो गर्मी लागे सै। इसी महाराजा की बेटी कोनी आ री वा। वो भाभी भी तो सै, वा भी तो काम करे है। ना हुआ तो भाई, म्हारे तै पूछ ले, बूढ़े ठेरे के सारे मर गए, मेरे तै चिढ़ है तो अड़ोसण पड़ोसण पूछ ले। बूझ जा तो ये काम होए कोनी माँ। भाई, के बताऊं इब, मेरा तो दिमाग है ना कति घूम रहा है उसकी बात सुन सुन का, मेरा तो समझ में नहीं आता के तो करूं और के ना। टेंशन ना ले, तू आराम कर ले अपने। चलो। माइक हाथ तो दिखाओगे। एक्शन। सुत्ती रहिए तू, खड़ी ना होइए। शर्म नाम की चीज सै कोन तेरै? के हो गया इब? मैंने के कर दिया? या बात भी मैं तो रहे बुझ जाए, के हो गया? इतने छो में क्यों आ रहे हो? किमे काम धंधा कर लिया कर। काम धंधा करके तो सुत्ती हूँ। यो घर का देख ना, ढेला ठा रखा था हमने। ओ माँ सै, वा झाड़ू कै लगा राखी तन्नै। फिर मन्नै के कही है माँ तै? माँ पे लाग गई होगी झाड़ू काढण। तो के करा और? ना ए करोगे तो माँ ए करेगी। मन्नै तो सारा कर राख्या जी, सवेरे सारा बुहारी काढी उड़ी है मेरी। इब या तूड़ी उड़ उड़ का तो इसमें मेरा के कसूर है? बेचारी वा गाम तै आई है, आंदे काम कै लाग गई। फिर मन्नै के कही है माँ तै? आप लाग रही है धक्के तै, इब थमनै तो नू दिख जाए है कि माँ नै लगा रखी है काम। धक्के तू को लागी नै? फूक मार के भेज दी के तेरी माँ नै तेरे तै? काम कर लिया कर, फूक फाक ये दिमाग तै काढ दे इन बातां नै तू। तो काम करण तो लाग रही हूँ, बता के कोन करया मन्नै? सवेरे उठूं 4 बजे, सारा घर का धंधा पीटूं मैं। दिखै है मन्नै किसी क उठै है तू, 24 घंटे या खाट पकड़ी राखै है। इब्बे तो लेटी हूँ, 2 मिनट भी कोनी होई, इतनी देर में आप आ गए। मैं तो घरां बड़ूं जिद्दे तन्नै लेटी पावै है। तो फिर नू बता, काम कुम करके तो लेटूंगी, और के करूं मैं सारा दिन? सवेरे 4 बजे उठूं, लागूं सवेरे, थक जाऊं मैं सारा दिन काम करदे करदे। घणी ना खेत में लामणी करके आ, तू काम करै है या? खेत में भी थोड़ा काम कोनी होंदा, कर लूं तो भी कोनी सुहांदा थमनै, ना करूं तो भी कोनी सुहांदी। कल परसों लकड़ी ले आई जब तेरी माँ नै जीणा हराम कर दिया मेरा। ले ले, खेत में के लेण गई तू? तू तो धक्के खाण जा है, फलाणा जा है, ढिंगड़ा जा है, वो भी कोनी सुहांदा थमनै। तो ठीक है, लकड़ी कितनी पड़ी, और कोनी काम थे के? एक लकड़ी आला ए काम दिखै आगे पीछे तन्नै। तो नू बता, खाली घरां बैठी के करूं मैं? किमे तो करूं। ना करूं तो भी कोन जीण दो, कर लूं तो भी कोन जीण दो, वो भी तो एक काम ए था। रोटी तो मन्नै बनाणी है ना चूल्हे पर, मन्नै बेरा है ना। रहण दे इन बातां नै लगाण नै, काम तो वा भाभी करै है सारा घर का। अच्छा, तन्नै तेरी भाभी आला तो दिख गया, तन्नै मेरा काम नहीं दिख्या? हैं? मैं भी तो लागी रहूं सारा दिन डांगरां की तरियां। तन्नै बड़ी मेर आ तेरी भाभी की। मन्नै तो आज ताईं देखी ना तू काम करदी। मैं काम करदी देखी है कोन तन्नै? कद सी तन्नै काम की तै तोड़ दी। सारा काम करूं मैं जी। अर आपनै तो मैं बताऊं, माँ नै फूक मार दी बड़ी आली, अर इब लड़ण का बहाना चाहिए। अगर घर तै बाहर काढणी है तो नुए काढ दे, बहाना क्यों ढूंढण लाग रहे हो तम? घर तै बाहर लिकड़ेगी अपणे लक्षणां, अर ये बात रही ना दिमाग में तो तावली लिकड़ेगी। मैं कोनी लिकड़दी, थमनै बहाना चाहिए, थम काढणा चाहो हो मन्नै। 24 घंटे मेरे घेटी में घूंटा दे राखो थम, 24 घंटे। घेटी में घूंटा दे तो उरै कोन पावै तू। हाँ, वो तो मन्नै बेरा है, घर तै बाहर काढ के राजी हो थम, पर लिकड़दी कोनी, भाज के कोनी आ रही। ठीक सै, सात फेरे लेके आ रही हूँ। सात फेरे लेके आ रही है ना, तो लक्षण देख, तेरे माँ बाप नै किमे सिखा के कोन भेजी के? मेरे माँ बाप ताईं क्यों जाण लाग रहे हो आप? के ठा लिया मेरे माँ बाप नै? तेरे माँ बाप के लक्षण होंगे ये जो कर रही है। मेरे माँ बाप नै बीच में ना ल्याओ जी, देखो सीधी बताण लाग रही हूँ मैं आपनै। माँ भी जिक्रा करदे हैं तेरे माँ बाप नू, तेरे माँ बाप नू, आप भी नू है। क्यों मेरे माँ बाप खाण नै दे हो थम मेरे माँ बाप? तेरे माँ बाप बहुत अच्छे लागे तन्नै। अच्छे तो लागे, जन्म दे राखी है, के बात? हाँ? तो म्हारली माँ बाहर तै आ रही है के? मैं तो कोनी कहंदी बाहर तै आ रही है। तो उसके स्यामी बोली जा तू 24 घंटे। स्यामी तो बुलवा रहा है तेरी माँ, जद बोलूं हूँ। है। ना, मैं ऊपर तै भड़का रही हूँ के? जिकर जब मन्नै दुत्कार दे है, उसनै तो बड़ी छाती कै लगाए राख्या है। मेरा जी कोनी के, मेरी आत्मा कोनी के? मैं भी तो नहीं चाहती होगी कि मन्नै भी छाती कै लगा, अपनी बेटी की तरियां राखै। दुश्मनी काढण लाग रहे हो थम मेरे गेल्या सारे के सारे, तू भी और तेरी माँ भी। कोई बात कोनी, जिस तरह थम कर रहे हो ना, ठीक कर रहे हो। करवा रही है तू सारे काम। हाँ, मैं करवा रही हूँ। नहीं, उसनै तो दोनों बराबर सो। उसनै बराबर होंदी ना तो छाती कै लगा के कह देंदी मन्नै, बुला के भी करवा सके थी, अक बेटी यो काम न्यू कर ले, यो काम न्यू कर ले। दुत्कारे जा मन्नै 24 घंटा कुत्ते की तरियां। बुलाण जोगी सै कोन्या तू, बुलाण जोगी। और नहीं तो ये काम में कोनी और। अब मेरे गेल्या बहस क्यों करण लाग रही, नू बता दे। वो भाभी सै, आज ताईं स्यामी कोनी बोली यार, तू चप्पर चप्पर बोली जा, बातां लगाई जा। अच्छा, तेरी भाभी की बहुत ज्यादा मेर नहीं आण लाग रही तन्नै किमी? तो न्यू कर, उसे का लत्ता उड़ा, तेरे लत्ता उड़ा दे उसनै, ठीक सै? मैं तो इतने किमे कोन लगदी, ब्याह में तो बढ़िया रसगुल्ला लाग्या करती, मेरा रसगुल्ला, मेरा लड्डू। अरे इब मैं तन्नै बड़ी खारी लागू हूँ। ये काम करेगी तो खारी लागेगी। के काम कर दिया मन्नै इसा? मन्नै कुछ ना करया। तेरी माँ का भड़काएड़ा बोलै है तू। ये फालतू की चीज है ना, दिमाग तै काढ दे। के है फालतू की चीज? गलत ना है कुछ भी। सब किमी फालतू भर राख्या है इस दिमाग में तन्नै। गलत कुछ भी कोनी भर राख्या। जो मन्नै है ना, जो मन्नै दिखण लाग रहा, वा है। और वा आपनै समझाण की कोशिश कर रही हूँ मैं। इतनी अंतर्यामी मत बणै, दिखै है तन्नै। अंतर्यामी तो थम बणन लाग रहे हो, माँ अर बेटा। मन्नै समझण की कोशिश कोन करै। न्यू लागे जणू मैं गलत हूँ आपकी जगह पे। गलत मैं कोनी, मैं मेरी जगह पे सही हूँ, गलत थम हो अपनी जगह पे। गलत ना हमनै के कर दिया तेरा? तो मन्नै के कर दिया? बता तो दे, यो गलत कर रखा है तेरे गेली। मैं जो भी अच्छा करूँ, वो गलत क्यों लाग्या करे थमने? के अच्छा कर दिया तने? या तो बता कि यो अच्छा कर दिया। गलत के करे है, नू बता दो एक बारी। के मैं घर तै बाहर बगा के आऊँ? के मैं किसी के अड़ोस पड़ोस में जाऊँ? मैं किसी ने बुला के ले आऊँ? के करूँ मैं इसा? ना, सुथरी ढाल काम करया कर, सब ना अच्छी लागे। काम करने लागी, सारा काम करूँ, बता के कोन कर दी? हैं? सवेरे की रोटी मैं पाऊँ हूँ, दोपहर की रोटी भी मैं पाऊँ हूँ, हैं? वो एक टाइम बना दे तो थमने उसकी बड़ाई दिखेगी, हैं? तो खावे कोनी के, बनावे तो? तो खाऊं तो मैं एकली खाऊं हूँ के? दो रोटी खाऊं और के खाऊं मैं? मेरी दो रोटी भी कोनी सुहांदी के थमने? खावे कोनी के, खावे कोनी के? के डांगरा की तरह खाऊं के मैं? डांगरा की ढाल लागी रहे 24 घंटे। हाँ। खाण खाण पर जोर, काम पर कोई जोर नहीं। मन्ने बेरा है, जड़े तू बोलण लाग रहा है, माँ ने बढ़िया काम फूक मार रखी तेरे काना में, जब इतना बोलण लाग रहा है। आगे पीछे तन्ने तो वा बुढ़ी दिखे है। बुढ़ी दिखे है, बता के भेज्या उसने, जा तो बोले तू इतना। आज तो पहला कोनी बकाया उसने। रोजे भड़कावे है, मन्ने के बेरा कोनी। रोजे भड़के आवे मेरे ऊपर। 2 मिनट होई कोनी, आँख लाग गई नहीं, इबे सिर पा के ना नाचण लग गया मेरा। पहला तो वो माँ नाचे गई, इबे ताक नाचण लग गया। ठीक कोन करे था मेरे गेला जो कर रहे हो, ठीक से। और जो मैं करूँ हूँ ना, वो मन्ने कर लेण दे, ना सुहावै तो न्यू कह धक्का दे दे और बाहर काढ दे मन्ने। ये भाषण से ना आपे काढ देंगे तन्ने घर तै बाहर तो। वो तो मन्ने दिखा है। ये जितनी चप्पर चप्पर बोले है ना। मैं बोलूँ चप्पर चप्पर? मैं बोलूँ हूँ। ना, मैं सुने जाऊँ थारी सारी, है, बर्दाश्त करे जाऊँ मैं, जो थम कहो उस तरह करे जाऊँ मैं। इस घर में रहना है तो माननी पड़ेगी। तो कितनी की मानूं? और माँ की तो माननी पड़ेगी। तेरी माँ की ए मानती आई हूँ, सारी उम्र होगी, कै साल होगे मन्ने आई ने। तेरी माँ की ए मानू हूँ, उसते ऊपर होकर तो कदी चाली भी कोनी। हाँ, तो उसे की माननी पड़ेगी इस घर में रहेगी तो। तो मानने लाग रही, तो मानने कद कोनी, नू बता दे। मानने तो ये काम में कोनी और जो कर रही है। सारा मानू मैं, थमने सुहान कोनी होण लाग रही। ना सुधरे तू। सुधरे ने मैंने क्या कर दिया? न्यू कह सुधरे कोनी। मान जाएगी। लेबर घूम फिर के मेरे ऊपर आवे हैं सारे के सारे सर पे। भाभी। हाँ देवर साहब। की बात, किस तरह सूती रही? ना, न्यू सूती हूँ। तो रोटी राटी? उसने कोन खुआई रोटी राटी? कौन रोटी खुआवे था तेरे बिना भाभी? क्यों? और? के बात होगी, उसने क्यों कोनी रोटी खुआई? कौन रोटी दे था मन्ने? के बात, माँ के काम लाग रही से? के देख के आई थी तू इसने? मेरे कर्म फोड़ दिए तुमने। मेरे पे के ओळमा सै, बता तो दियो। सही सै, मन्ने तो सही दिखे है, समझ जावेगी थोड़े दिन में। समझ तो समझे यार, इतने साल काट दिए, इब ताई नहीं समझी तो इब के समझ दियो। तो के बताऊं, मैं तो घणे अच्छे खातर देख गई। अब मन्ने के बेरा इसी निकल जावेगी, मेरे सागे तो आप सागे दुश्मनाई राखे जावे सारे दिन। इन्ने माँ गेले लड़े जावे, इन्ने थारे गेले लड़े जावे, किसकी मेर लेऊं, किसकी ना लेऊं। के करां, समझ में कोनी आ रही, के करया जा, के नहीं। अब सोचो, माँ ने माँ काम की कवे तो वा गल ना जावे, आप बोलो तो गल ना जावे, मेरे वर्गी बोले तो मैं तो बोलना ही छोड़ दे इस गेले। करेगी तो ठीक है, ना करेगी तो ठीक है, खेत में तो धक्के तो उड़ जावे वा, क्यों जावे वा? तू रोटी दे दे है तो खा ल्यां हूँ, नहीं उसका भरोसा तो बैठे रहो। देवर मेरे होते टेंशन ना लिया करो रोटी पानी की, ठीक है, मैं बना लूंगी रोटी, यार ताती ताती खुआऊंगी। ये बताओ मन्ने, किन्ने जा रहे थे आप? मैं तो काम जा रहा था भाभी, एक थोड़ा सा काम था बाहर का, वो करके आया हूँ, निपटा के आया हूँ। कर आए बे काम? हाँ, निपटा के आया हूँ। दिखाई आंदे मैं तो देख्या घर में कलेश, मैं तो ये बूढ़ तो उठ के आया हूँ, मैं थोड़ी देर भाभी तो बात करांगे जाके। तो तू एक काम करया कर, मेरा होंदे ना टेंशन लिया करे, उस गेले गोलियां ना करया करे, ठीक है? बा घाल के देवे रोटी तो ठीक है, ना घाल के देवे ठीक है। तेरी भाभी जी है नी जद तक है, जित बात की टेंशन ना ठाया करे। मैं मेरे देवर ने लाड प्यार ते रखूंगी। भाभी, टेंशन तो हो रही है, तमने मेरी किस्मत फोड़ दी, ल्या के वा इस घर में। मान जेगी, सुधर जेगी, ठीक है? टेंशन ना ठाया करो इस बात की। कोन्या सुधरे भाभी वा। क्यां तै कोनी सुधरदी? सुधरे तो फिर इसे काम में कोन करे। अभी बालक है वा, समझ जेगी। अजी उसमें यानी बुद्धि है। कोई बालक कोन्या, धापी मिस्ताई करे है वा। की घर का की लाडली ज्यादा है वा, लाड कोड तै पाल राखी है उसने। उसके घरक्यां ने तो बिगाड़ राखी वा। तो आपने तो सुधारण का काम है नी, हैं? बोलण का उसने नी बेरा है, किस तै के बात करया करे, माँ के स्यामी वा हो ले है। टाबर है, जितना होवेगी, समझ जेगी जद कोनी होवेगी। काम के वा हाथ लगावे ना, के इलाज इब? कोई बात कोनी, सुधारांगे। रोटी पानी मैं लेके आऊंगी मेरे देवर खातर, अर मैं खुआऊंगी बढ़िया ढाल रोटी पानी। उसके भरोसे तो खा लिए टिक्कड़ मन्ने। के बोली वा? बोलण के है उसकन तो, वो है ड्रामे रोज रोज के। तो रोटी पाणी की तो बोल देता थोड़ा माड़ा मोटा उसने। रोटी पाणी उसके धोरे, किसी रोटी पाणी सै। हो रे हाँ दुखी। बहू तो घणी सुथरी ल्या के दी थी, मन्ने कह रहा था थारे करम फूट जाएंगे, इसी निकल जाएगी या। फूट लिए भाभी मेरे तो करम कती, नाश हो लिया मेरा तो घर का। ना इन्ना का रहा मैं तो, ना इन्ना का रहा, किन्ना का है कोनी। मैं लेके आऊं मेरे देवर खातर रोटी पाणी बना के, ताती ताती। बना लिए भाभी, थोड़ी देर में। बना लूंगी तो फेर आगे चर्चा करेगी वा, बतलाओ थम तो। शक्की तो है ही है वा, आपने बेरा कोनी के? शक के तो पड़ रहा है उसके दिमाग में। तो यो तो कोनी निकलता उसका दिमाग में। शक पड़ रहा है उसके दिमाग में, न्यू कोनी बेरा पट्टे आज ताई। पूछ तो ले उसने बिठा के एक दिन, अभी के चावे, के ना चावे। या भी तो कोनी बतावे के शक सै उसके। इन्ने सारा गल्ला बोलना तो घणी तैयार रह जावे, इल्ला गल्ला लड़ लेगी, इल्ला गल्ला लड़ लेगी। पूछ तो लियो एक दिन, माँ ने भी पूछ लियो, अभी के कहवे, के ना कहवे वा। हे भगवान, इनने तो दोनों सासू बहू ने मेरा जीना हराम कर राख्या है। बेरा नी के चावे है, के नहीं, के करूं मैं इनका? इसा ही वो खसम हो गया जो इनके गैल हो रहा है। सारी बात इनकी मानने है। मन्ने तो किमे समझ दे कोनी, ये जना घर सुए कोनी मैं। के बात? सोचे जागी, सैनी भी गिरेगी। के बात? नौकर लाग रही हूँ के मैं? नौकर हूँ इस घर की? नौकर का क्या मतलब हुआ इसमें? तेरे हाथ पाट रहे हैं, तू कर ले। मेरे हाथ? है, सुन मेरी बात, मेरे पे हुक्म चलाने की कोई जरूरत नहीं है, ठीक सै ना? तू छोरा की बहू सै, हुक्म चलाऊंगी। न्यू कुकर चलाओगी? और कुकर चलाया करो? मैं कोनी सुनूं इतनी। सैनी तो गेरनी पड़ेगी, सैनी गेरण खातर तेरा बाबू कोनी आवे। क्यों, मेरा बाबू नौकर लाग रहा है? आ, तू कर चाहे तेरा बाबू करो, काम चाहिए हमने तो कर। मैं कोनी करूं, नौकरानी देख, वो दवाई कर रही, उस पे करवा ले जो काम करवाना, ठीक है? मैं कोनी करती। वो जा रही गोबर पाथणे। मन्ने कोई ठेका कोनी इस चीज का, ठीक है? दाज का कोनी आ रही इस घर में, ब्याह का आ रही हूँ। जब तो तेरी इतनी होटल लाग रही हो, किस घर में ब्याह का आ रही है तू? ठीक है, और भाज के नहीं होंदे, कदे की तेरी चोटी पाड़ के बाहर बगा दूं रे। न्यू कुकर बगा देंदी, बगा के दिखा ले, बेरा पड़ जाएगा तने। ए तेरे के गेले मुंह लागो, जो काम सै ना वो कर ले, ठीक सै? मैं तो कोनी करदी, और आड़े रहूंगी और आड़े बैठूंगी, और जो थारे पावा नी वो कर लो, ठीक सै? मैं कोनी करदी। तू तो बढ़िया बोलण लगी किमे। मेरा भी हाथ उठ जाएगा माँ, देख लिए। अच्छा, इसा तो पागी हाँ। हैं? इतना अपनी औकात में रह जी, ठीक कहूँ मैं तने। माँ अपनी औकात में। हो रहा है माँ? के चाह रहा है तू, न्यू बता दे एक बारी। के हो रहा है? तू है। के हो रहा है? क्यों रहा है? तू है हरामखोर। जब तक तू आई है ना, के कर दिया मन्ने? मन्ने बेरा थारी सासू बहू की चाल। म्हारी तो न्यू ए रहेगी। और तन्ने है ढंग तै रहना पड़ेगा, जुकर रखूंगी ना, उकर रहना पड़ेगा। मैं कोनी रहंदी। तो न्यू कर, इस घर तै चल दी मन्ने। तू, मैं जमा भी कोनी जाऊं। अर या बैठी इस घर में धरना दे के ना, अर थारी हिम्मत हो, काढ लियो मन्ने। मेरे बरगी नकम्मी गेल्या मुंह लागना के बेकार है? तो फिर क्यों लाग रही है मुंह? तो तू काम कर ले ना, मुंह लाग गई कोनी। मैं तो कोनी लागदी, या बैठी आपा तो, ठीक सै। दूध पींदी न्यू ना कोनी जांदी मैं तो। दूध पींदी न्यू ना कहो तू, अक मैं कोनी पींदी, या बैठी। क्यों करदी कोनी काम है? जा बड़े कटोरे भर भर के पीवे है। ना काम कोनी करदी के? तेरी भैंसा का गोबर कोनी ठांदी, नीरदी कोनी इनने। सवेरे 4 बजे उठूं हूँ, ठीक सै? उठा ना, अपना करा है, मेरा कोनी करती। और वो बात, मेरा काम रह के रहा, मैंने तो ब्याह दिए दोनों के दोनों, मेरा तो बैठ के खाने का हक है ही बे। ब्याह कोनी तन्ने, तन्ने नौकरानी लेनी थी घर में, और वा मिल गई तन्ने नौकरानी। और घणे साल सुन ली, इब ना सुनूं तेरी जमा भी, ठीक सै ना? ये क्यां तै करण लाग रही है बेबे तू? क्यां तै चुप रह? क्यां तै रह चुप? तू तो चुप ही रह। बिघन की जड़ तू है, घर का नाश कर रही है। हाँ। तू सिखावे ना इसने। लाग रही है, तन्ने क्यां नी करण लाग रही है तू? हाँ, मैं करण लाग रही हूँ। सारा तो भी तू तो आंटी खड़ी है। सही आंट रही हूँ मैं। तमने ना कम दम कर रखा दोनों सासू बहुआं ने। न्यू सोचो तो थारी है तो चल लेगी, मैं तो मैं कोनी अड़ा। ना कम दम हमने कोनी कर रखा, तन्ने कर रखा, सारा कुणबा का है। बेरा नी किसी सै तू, ना बहू बेटे की रहा करे। फिर सही ले आ रे, क्यों लाई थी इसी? तन्ने बेरा नहीं था? मेरे फूट गए, हाँ, ठीक है? फूट गए, फूट। मैं तो सुथरी देख के लाई थी, अर तेरा रंग रूप ना के रख देखूं, मैं तो काम की मारी लाई थी, तू वो भी दल है कि कोन्या? मैं तो सही आई थी, थारे लक्षण देख के होगी मैं इस तरह। म्हारे लक्षण के हैं, बताइए। हाँ, थारे लक्षण इसे हैं, एक दूसरे की चुगली चाटी करनी। बेटा भी इसा है, बहू भी इसी, माँ भी इसी। कर लो बात। चुगली कर दे, बता सरी, कदी सुनी है के माँ ताई मैं चुगली करती हाँ, सुनी है कदी? सारी बिघन की जड़ तो तू है, तन्ने आग लगाई थी शुरू में, अगर तू इसने ना भड़कांदी ना। के भड़का रखे? या इसने कोनी करती। पूछ तो ले माँ ने, के भड़का रखे? मन्ने बेरा है तेरा, जड़ा गुल खिलाण लाग रही है तू, ठीक सै ना? देवर भाभियां के थारे दोनों के। ए, के गुल खिलावा है कि मैं सोच समझ के बोल ले। सही देवर सै वो इसका, बालकां समान सै। देवर कोनी वो, दिमाग तै काढ दिए, वो खसम बन रहा है इसका। इसका खुद का तो काबू है नहीं, वो तो बाहर काढ रख्या इसने। इब यो पटा लिया इसने देवर, हैं? तेरा दिमाग में गोबर भर गया के? पटा लिया। तेरे दिमाग में नू के बोरे कोनी, तू बोल के है मेंटल है। जो मैं देखण लाग रही हूँ ना, वो फूट कोनी रही मेरी। आंख्यां देखी और वो बात करण लाग रही हूँ। इसने दुनिया ने भड़का राखी इसने। ए दुनिया की सीख चाल गई है, किसे की कोन सुनती है। दुनिया की किसे की कोन चालूं, मन्ने खुद ने अपणी आंख्यां देखी है, ठीक सै? बिगन की तू है, मान जा। ये भी मान जा, सही कहण लगी। धक्के देके बाहर काढ दूंगी। चुप हो जाओ दोनों की दोनों। हाँ। हैं? देखी नहीं इसी। लग रही है तू। जरा नीचे नीचे तू सिखा रहा है ना उसने। सिखा दिया उसने, मैं तो प्यार तै समझाऊं, तो न्यू को ले तू। प्यार तै समझा कोनी, प्यार तै जाल में फंसा रखा था ना वो। ये फंसा रखे है जाल में, हैं? तन्ने कर रखे सारा बिगन। तन्ने बड़े रसगुल्ले भावे हैं, बड़े मंगवा मंगवा के खाण लाग रही है तू उस पर रसगुल्ले। छोटा देवर है, रसगुल्ले मंगा लिए, चाला हो गया के? तेरे खातर के ल्यांदा कोनी? मैं लुगाई लागूं, मेरे तो को लिया के देंदा वो कदे। कद खाली पल्ला है, जब रोज आवे शाम ने तेरे खातर किमे न किमे लिया के भरा तेरा भोबा मैं। ए, रहण दे माँ, घणी बेर ना लेवे। अर तेरे आगे आ जाएगी, रुक जा एक बारी, ठाम से रख ले। मेरे आगे क्या आ जाएगी, जो मन्ने किमे गलत नहीं लागता, तो आगे क्या होगी? दिखा दूंगी, तन्ने भी दिखा दूंगी, फिर तो मान जाएगी। हाँ, मान जाऊंगी, दिखा, क्या मान जाएगी फिर? हाँ, मान जाऊंगी। कोई बात कोनी, तन्ने पकड़ा, मौका पे पकड़ाऊंगी दोनों ने। और फिर जितना मैं कहूंगी, सो करना पड़ेगा माँ तन्ने। हाँ, जुकर कहोगी ना, उकरे चालूंगी, बोल। हाँ, ठीक सै, तो फिर इब कला तन्ने मैं दिखाऊंगी। सुधर जा, नहीं तेरी पोल खुल गई ना, तो धक्के देके तन्ने या काढेगी, कड़ा छाती के लगा रही है तू। बेटा समान है वो मेरा, ठीक है? के सोच रख्या तन्ने? गलत कोनी वो, ठीक है? हाँ। बेटा समझा है तन्ने? ना, कुछ कोनी समझदा, और के समझा है? बेटा समझ ना, तेरा मेरे तो दूर कोनी होंदा। नहीं, काढ दे बाहर। ठीक है, घर अपना तो बसेगा, कोई लोग कोनी बसावेंगे आगे। मन्ने बेरा है, जिसा तू घर बसा रही है। तू किसा बसाया करे घर है? तू बता दे, किसा बसाया करे घर है? बसाए उजाड़ दिए। के उजाड़ दिए? तन्ने उजाड़ और तो लेके कोनी आऊं और तन्ने। क्यों ले गया हूँ रे? तन्ने तो ले आई थी, दाबण खातर तो ले आई थी, एक दूसरी होंदी तो काबू कोनी आवे तेरे। ए, ऐसी होंदी ना, तन्ने उस छोरा का ब्याह कोनी करा रे, ठीक है? उसने न्यू कर, ब्याह ना करा माँ इसका। माँ तन्ने कोनी बेरा, घणी मेर ना लेवे तू इन बातां का। ए, तू गलत बात काढ रही है बेमतलब की। गलत कोनी काढ रही मैं, मैंने मेरी आंख्यां देखी है। ए, इसे के देख लिया? अर थमने बात माननी नहीं, मन्ने बेरा है। अरे एक दिन नहीं, तन्ने खुद नहीं, तन्ने आंख्यां दिखाऊंगी, देख लिए ते। ए, तू ठीक सै, हाँ, फिर मैं हर जगह तन्ने। ए, तू ठीक सै, दिखा दिए जा। ए, चल ठीक सै, क्यों इस गेला माथा मारया, तो होली पागल। पागल। हाँ, मैं पागल होगी। समझती किसी माँ सानी भी नहीं दे। अब रे के चाट रे मिलाना रहा। फिर लेकिन मैं तो उसने सोच सोच के परेशान होगी माँ। हैं? ए, क्यों उसकी बात ना लेकर दिमाग खराब करे है? ए माँ, के करूँ, दिमाग ना खराब करूँ, इल्जाम तो देख कितने कितने बड़े बड़े लगाण लाग रही है। मेरा बेटा समान है वो, हैं? ए, मैं जानू हूँ, मानू हूँ, अक तू उसने बेटा मानना है, फिर कोई बात नहीं, उसमें दिमाग में गोबर भर रहा है उसके, उसका समझ में आओगी ना, जब आप बहुत पछताओगी। कितना के दिन सहन करूंगी माँ, बता तो दियो आखिर में भाई, इतना दिन सहन कर ले, कितना के दिन सहन करूंगी? ए, फिर भी अकर मैं तेरी छोटी बाण सै। वो कहा कर, दुरानी जिठानी बाण बराबर हुआ है। अर बेबे, कोई बात ना, उसका दिमाग खराब हो रहा है, समझ में आओगी जब वो बापे मान जाएगी। समझ में के आवेगी माँ, जब बे कोनी मानती वा, मेरा देवर ने देख के राजी नहीं को, मन्ने देख के राजी नहीं, मन्ने तो जमा ही देख के राजी कोनी, मन्ने तो वा बोलण भी कोनी देती। सारे दिन मैं उसके आगे काम करे जाऊं तो भी कोनी बोलण देती। है, उसने तो गुग्गा की घोड़ी बना ली आपने। ए, मन्ने क्यों बना लगी, बना ली? वा बात है, वा कहवै तो मन्ने कहवै, तू कहवै तो मन्ने कहवै। इसका मतलब क्या हो गया? मैं होगी के थारे दोनों की राड़? मैं क्या में होगी माँ राड़? उसने समझा दे कि माड़ी मोटी, मैं तो तेरे बेटा धोरै फोन करूं। ए, क्यों बेटा धोरै फोन कराए? उसका क्यों टेंशन कराए? वो काम धंधा छोड़ का होगा। तो फिर के करूंगी माँ, बता तो दे एक बारी, कौन सा कुआं पड़ूंगी मैं जाके? ए, कौन सा कुआं पड़ना, अपना आराम ते रह, मैं तेरे गेल्या रही, मैं तो किमें गलत नहीं कहती तने। तो कौन कहा माँ, बात टेर लाग रही है, बात कौन जीण देवे, बात उस पर इल्जाम लगाए बैठी है। मैं के उसका मुंह पकड़ू? कहण तो लाग रही, मैं तो तेरे गेल्या हूँ। जिसी सोच सै उसी बरतन लाग रही है उसकी। इब क्या चुप होगी? कित खोगी? कित के खोगी माँ, मैं तो उसकी बात परेशान हो रही हूँ। मैं तो फोन कर दूंगी तेरा बेटा धोरै, आ जाएगा। ठीक सै बेबे, बुला ले, और के कहूँ। अर वो तो वही बात सै, अगला टेंशन करेगा बेमतलब की। थारे तो रंड रंडा का किमें होना कोनी। दोनों लड़े जाओ और घुले जाओ, उसका टेंशन करे जाओ। नू तो छोरा है, पागल बना रहा थमने छोटना। किसे दिन देखी के माँ लड़ती ने मन्ने, किसे पे बोलता देखी है के? भाई चक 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 लागी रहा सारा दिन, कोई काम की नहीं कोई और, बस बेली बैठी खाए जावे बा तो। ए, वो बेली बैठ खा ले तो भी ठीक सै, वा फिर भी निचली ना रुकती। तो फिर अब उसने कह देंगे, देवर ने कहांगे तो वा चक के झोला भाज लेगी, फिर के कर लेंगे? ए, इसे बात की बात तो चुप रह रही हूँ मैं, अक इनका घर बस्या रहेगा। ठीक है, जै तो मैं छोरा ना बोलती, ना छोरा उसके दान ही छड़ जाएगा, 1 मिनट लगेगी घर उजड़ती आने। काम कर ले वे। ठीक है माँ, कर लेंगे। छिड़ा लिए चाटे। ठीक है। ना मेरी ये बाट देखे जाओ, मैं कर लूँ सब किमें, थम ना करियो किमें भी। 5 तारीख ने पक्के आ जाइयो, कई बारी टेम दे लिया 5 तारीख का। कह तो दी, इबकी बारी पक्का हुआ। ठीक है, आ जाइयो, आगे लेट ना कर दियो। ठीक सै, तू चिंता ना करे, और माँ का, भाई का, और वो बोड़िया का ध्यान रखा कर। घर में बड़ी स्याणी है तू। ठीक है, स्याणी तो हूँ। बस तै, ये भूंडा मुंह करने की जरूरत कोनी है। और काट दे फोन, ठीक सै, मन्ने भी कई काम है कंपनी में, और तू अपना राख ध्यान, पाछै नै आ जाऊंगा। ठीक। भाभी। हाँ। के बात, किस तरह परेशान हो रही है? के परेशान हो रही हूँ? जानता कोनी के उसने तू किसी है। के बात होगी, किसने के कह दी तेरे ते? तेरी बन्नो ने रिश्ता गलत बता दिया आज। भाभी, किसी बात करे है? किसी बात के करे है? उसने जाके पूछ ले, माँ ती पूछ ले, के इल्जाम लगा रखे है। जद करया। अक्कल कड़े जा रही है, मेरे नू समझ में कोनी आ रही। मन्ने कोनी बेरो कड़े जा रही उसकी अक्कल है। तू मन्ने माँ समान और मैं तेरा बेटा समान, बता उसकी अक्कल घास चरण जा रही है के? तो वा कोनी मानती इस बात ने। गलत बात सै उसकी या तो। माँ ने पूछ लिए कितना झगड़ा होया है, घणा ही झगड़ा हो लिया तो भी कोनी समझदी। या सोचा समझ जेगी, क्यूकर ये समझ जेगी, क्यूकर, वा तो कोनी समझदी तो एक बारी भी। अब बात किस तै करण लाग रही थी भाभी फोन पर? थारे भाई तै लाग रही, परसों आण का नाम ले रहे। अच्छा, परसों आण लग रहे हैं? हाँ, तो और के करूं तो? वा तो धापदी कोनी लड़ाई तै ही। अब मेरी बात सुणो थे, परसों ना थारा भाई आवेगा, उसके आगे नी कोई बात का बेरा ना लागण दियो। मैं थारे आगे हाथ जोड़ूं, नी सो घर उजड़ देगा। भाभी, किसी बात करे है? आज ताई भाभी की बेइज्जती मन्ने किते होण दी और ना होण दूं कदे। और कित सै वा, ले मैं घर नहीं है वा, माँ धोरे बैठी होगी। ले आज मैं बूझूं हूँ उसने। पूछ लियो जाके, समझ में भी कोनी आवे के करना है। बेटी, ये बात गलत है तेरी। माँ, मेरी गलत कोनी, मैंने आज मेरे आँखां देख ली। पहले तो मैंने सोचा करती चल कोई बात नहीं, गलतफहमी होगी, लेकिन गलतफहमी कोनी, आज मैंने मेरे आँखां देखी है। और मैं कोनी रहंदी माँ इब, बतेरी सुन ली, बतेरी देख ली। पागल हो रही सै, बेमतलब की बात करण लाग रही, मन्ने एतबार है बेटा पे। बेमतलब की कोनी। देख ले भाई, घर छोड़ के जावा है, न्यू के बात होगी? मन्ने कोनी रहना तेरे गेल्या, ठीक सै, मन्ने बहुत दिन हो गए छित्तर देखते थारे देवर भाभी के, और इब मेरे पे बर्दाश्त कोनी होंदी। पानी सर पर जा लिया। नू तो बता दे एक बार, के हो गया? बात है किमे, बात तो बता। बालक सै तू, समझाना पड़ेगा तने, हैं? तो बावली, किमे बात है, बात बता ना, छो मारी फालतू की। बात बताऊं? सुन फिर, हिम्मत सै तो सुनन की। माँ, आज ये देवर भाभी दोनों जने बैठे, और के बोली वा? बोली, "तेरे भाई ने नहीं बेरा पाटना चाहिए, नहीं तो बसा बसाया उजड़ जाएगा।" के मतलब सै इसा? पूछ इसने। के बात? सुन मेरी बात, उरे नै मेरे कानी देख के, तन्ने बेरा के बात चल रही थी? मन्ने सारा बेरा है, के बात चल रही थी, ठीक सै? तू होगी पागल और सारे करके छोड़ेगी, ठीक? पहले तो सुन लिया कर कान खोल के, के बात सै के नहीं। और भाभी, रही बात भाभी की, या मेरी माँ के समान सै और मैं इसका बेटे के समान सूं। और तू कहंदी हो तो इसके पाँ धो के पी लूं मैं। बस, बस, रहण दे, सफाई मत दे मेरे सामने। सफाई ना देवे, जितनी तू सफाई दे उतना ज्यादा फंसेगा। आज ताई मन्ने तेरी कसम कोन खाई है ना, आज तेरी कसम खा के कहूं हूँ, या भाभी सै मेरे माँ के समान सै, और इस तै बढ़ के मैं कुछ मानता भी कोन्या। अरे बेटी, कई बार है ना, आंख्यां देखी और कानां सुनी है ना, गलत हो जाया करे। अभी समझ लेगी तो माँ घणा टेम पड़े है कने, अजी भी समझ ले भाई ने। तने अच्छे के लिए कवां मैं, माड़े के लिए कोन कवां तने। इसका तो माँ दिमाग में बेरा ए कोनी के भर गया। शक की बीमारी है और ये लिकड़े कोनी इसके दिमाग में। या तो तन्ने लिकाड़नी पड़ेगी, ठीक सै, ये तो सुन ली होगी, के कहे, माँ समान सै इसका या, मैं उस दिन की तन्ने या बात समझाऊंगी। आज ताई नू कहा करदी, मेरी कसम कोन खा, कसम कोन खा, आज तो कसम भी खा ली, भी तेरे विश्वास कोनी। अब तो हो गया विश्वास गाण पक्का, हैं? के रिश्ता के ना है म्हारे पे। जब तू मेरी घरआली हो के तन्ने मेरी बात नहीं मानी, अब आज कसम तै के हो गया? आज कसम भी खा ली मन्ने तो। ठीक सै जी, विश्वास हो गया मन्ने, क्योंकि मन्ने आज तक नू बेरा, आपने मेरी झूठी कसम कोन खाई कदे भी। आज आपने मेरे सर पर हाथ धर दिया ना, मन्ने विश्वास हो गया। मैं तो कदे तै ही समझांदा आया, प्यार तै ही समझाई मन्ने तो। माफ कर दियो मन्ने, मैं समझ कोन पाई आपने। माफी मेरे तै के मांगे है, भाभी तै मांग। इसकी चरित्र पर उंगली उठाई है तन्ने, पायां पड़ना है तो इसका पड़। दीदी, मन्ने माफ कर दियो। माफी है, ठीक है, खुश रह ले अपना, ठीक है। तू, मैं तन्ने शुरू दिन तै समझाऊं, तू समझ जा, समझ जा पुष्पा, फिर तू मानदी कोनी किसे की। मन्ने माफ कर दे दीदी। हाँ, ठीक है, माफी है, बस मेरी मान। आज के बाद ठीक। माँ, तू भी मन्ने माफ कर दे। कोई बात। ठीक सै, इब आंदा ना, यो पड़्या बैग, मैं कित्ते कोन जाऊं, मेरी माँ ने छोड़ दे। बस थम न्यू ए रह जाओ, मन तो सेम खुशी है मेरे तो।